कसा खटाक याद आहे त्याच्या कंपी वाले फटाकी माशाल्लाह जबरदस्त प्लेयर था, डेंजर प्लेयर था। वो खर्क में तार का तार का से और मोटर मोटर वाली मर गया फटाकी ډېر ډېر ته مبارک شه یوټیوب کې وزیر ویلاګو دا چینل ټول خپل ویډیو ټول وخت ډېر منځ تا وکړه